लोग तो यही अब बेहोश बा, लेकिन पवन सिंह के ही अब देखला के बाद एगो झटका पर झटका जौन बा उ लागे वाला बा। कैसे कि भैया पवन सिंह के एगो मतलब धमाका होखे वाला बा आज 12 बजे राती खान 12:15 पर, ठीक बा। वो ओ आदमी खातिर जे आवेलन तो कहलन कि आज 12 बजे रात से ये काम हो जाएगा, वही आदमी खातिर। ए बार तू लोग समझ गई लोग बलवा, भोजपुरी इंडस्ट्री में बहुत लोग बा जे गावता पवन सिंह के गाना के इंतजार करत लोग, लेकिन एगो स्पेशल पर्सन खातिर पवन सिंह गाना गावता रहन। भैया सबसे पहले जितना लोग देखा था सबके हमारा तरफ से प्रणाम बा। मोदी जी के हमारा तरफ से मैंने अभी जी भी वीडियो देखा था मैंने 12 बजे पहले, ओकरा खातिर एडवांस में मोदी जी के हैप्पी बर्थडे। मोदी जी और हमारे मतलब भारत हमारे हिंदुस्तान के लिए गर्व का बात है कि हमारे प्रधानमंत्री का कल बर्थडे है और आज 12 बजे रात के बाद गाना रिलीज हो जाए 12:15 12:15 पर गाना आ जाए मोदी जी के। इंडस्ट्री के सबसे बड़ा स्टार पावर स्टार पवन सिंह, यानी अगर आप जहां भोजपुरी के बात करते हैं वहां पवन सिंह के बात अगर न किया जाए तो भोजपुरी का बात करना ही व्यर्थ है। वहाँ उस व्यक्ति ने अपने आवाज में और पावर स्टार पवन सिंह ने गाना को गाए हैं। और हम बता दें कि पावर स्टार पवन सिंह के अपने कंपनी ऑफिशियल कंपनी से आ रहा है। और एक बात और बता रहे हैं कि भोजपुरी इंडस्ट्री का पावर स्टार पवन सिंह तीसरा की चौथा मतलब भोजपुरी इंडस्ट्री के हमने के मतलब गायक वाणन जो उनकी अभिनेता बने जा रहा बड़े नेता बने जा रहा बड़े, अभिनेता से नेता बने। तो मतलब ये पहिलका मतलब ये पर्सन मतलब ये बड़ा के जैसे कि हमारे धुरंधर भैया बड़े, पावर स्टार पवन सिंह बड़े, ये बड़े रितेश बड़े, समर सिंह बड़े, माने ये सब लोग में ये सबसे बड़ भाई के दर्जा सबे देते रहो, भले केहू माने चाहे ना माने लेकिन बड़ भाई माने ला लो। तो बड़ भाई के दर्जा देते रहो। तो एगो और बात बता दी कि भाजपा में शामिल हो गए बड़े हमारे पावर स्टार पवन सिंह। वही के मतलब एगो पार्टी के प्रचार भी कह सकता आदमी। अब बता दी गाना के बारे में तो ऐसा बात कही जाओ तो पवन सिंह के आवाज बाई में प्रियांशु सिंह के म्यूजिक बा, लिरिक्स जानता लोग के करबा विनय बिहारी के। तो भैया विनय बिहारी के तो सावन सुन्नी की ना गइलन, सैड सॉन्ग दुकान आवत रहो आई, लेकिन विनय बिहारी के एगो बर्थडे वाला गाना जोन की स्पेशल मोदी जी खातिर बा, हमनी के देश के प्रधानमंत्री खातिर बा, उनकरा खातिर जौन बा विनय बिहारी के गाना पवन सिंह गइले बड़न। अब गाना अइला के बाद पता चली कैसे कि पवन सिंह जब देशभक्ति टाइप के गावलन, जगह देशभक्ति में मतलब कि जैसे जे देश से जुड़ल बा, जगह अभिनंदन वाला गाना गइले रहलन, आज तक ले वो गाना चलेला वही टाइप के। अगर मोदी जी गानवा के का नाम रहला कुछ ऐसे रहला कि मोदी जी देश के शान है, ऐसे टाइप के कुछ रहला, ठीक बा, देश प्यार करेला मोदी जी से, यही टाइप के गाना के नाम रहला। गाना के नाम है जी पोस्टर आया है, बाकी और सब इतना जान ली आगे लगल। मतलब देखी बवाल होखे वाला बा एकदम धमाल। कहाँ से हम ये से कहनी है कि कितना लोग के झटका लाग जाए, कहाँ से कि समझते ही होखे राजनीति से रिलेटेड बावे, ठीक बा, राजनीति से रिलेटेड गाना बा। अब भैया ने सर्च मारा तनी देखल जाए गाना के नाम हमनी के कुछ है देश दीवाना मोदी का, है देश दीवाना मोदी का गाना के नाम बा, ठीक बा। अबे याद कोइलर नेशन लेकिन तनी एने ओने के देश दीवाना मोदी का जो गाना ये आ रहा बा 12:15 पर पवन सिंह ऑफिशियल से माई में बहुत मजा आई है। पावर स्टार पवन सिंह के तरफ से, पूरा भोजपुरी इंडस्ट्री के तरफ से मोदी जी के यानी हमारे हिंदुस्तान के प्रधानमंत्री के लिए बर्थडे का एगो गिफ्ट, एक तोहफा है हम भोजपुरी कलाकारों को। भैया हमनी के तरफ से मोदी जी के एडवांस में हैप्पी बर्थडे, बहुत बहुत जन्मदिन के बहुत बहुत मुबारक। एक और बात हम तार लोग के कह देते हैं, जितना लोग वीडियो देखता है कोनो पार्टी पोटिशन ना, कोनो पार्टी के हमनी के समर्थक ना ऐसा, हमनी के एगो हिंदुस्तान के प्रधानमंत्री भइला के नाते और एगो सर्वश्रेष्ठ मतलब व्यक्ति के रथी के नाते हमनी के हैप्पी बर्थडे कहते हैं। वो पद पर केहू रही तो हमनी के तरफ से बधाई रही। चलिए मिलते नहीं अगला वीडियो में, अपन विचार अपन विश कमेंट में कर दिया। बात हम बता दी कि और सब जौन गाना कुलिया आवे खतरा जौन फोटो वायरल देखता रहो सब गाना आई अभी तक ले माने इहो क्लियर हो गइल बा जे कौन गाना कौन कंपनी से आई। 2 गो गाना विजय चौहान का अपना ऑफिशियल कंपनी से भी आवे वाला बा।
जो उनकी विजय चौहान खुद लिखले बड़े तो कादन हम तो भैया गाना वो खुद खरीदले बड़े। हम तो ई कहम कि तनी एगो माँ अम्मा भक्ति खातिर एगो कुछ हो जाओ कि पावर एकदम स्टार पवन सिंह में ये कमी बा, माहौल तो बन जाओ। भुला जाले। ना वो चैनल के बाद ना माँ अम्मा भगती खातिर एगो हो जाओ कि तनी माहौल देवी बन गीत तो जाओ। होई, देवी ठीक गीत बा, होई। बाकी मिलते हैं अगला वीडियो में। अपन अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दिया लो, वीडियो को लाइक कर लो।